एलएसजी ले डूबल सीएसके के। अब धोनी के टीम के प्ले ऑफ के राह भइल बहुते मुश्किल। वीडियो के अंत तक बनेल रही, हम प्ले ऑफ के पूरा गणित समझावे वाला बानी। नमस्कार, प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज बात हो रहल बा आईपीएल 2026 के सबसे बड़का टेंशन वाला टीम चेन्नई सुपर किंग्स। एलएसजी से हार के बाद अब सीएसके के प्ले ऑफ के राह बहुत कठिन हो गईल बा। लखनऊ सुपर जायंट्स जवन टीम पहले ही बाहर हो चुकल रहे, ओहे टीम सीएसके के 7 विकेट से धो डाललस। मिचेल मार्श 38 गेंदा में 90 रन ठोक के सीएसके के गेंदबाज लोग के हालत खराब कर देलन। 188 रन के टारगेट एलएसजी बस 16 ओवर 4 गेंद में ही चेस कर लिहलस। अब सीएसके 12 मैच में बस 12 पॉइंट पर बा आ पॉइंट टेबल में 6वां नंबर पर लटक रहल बा। अब बचल बा बस 2 गो मैच एसआरएच और जीटी के खिलाफ, मतलब गलती के कौनो मौका नहीं खे। दोनों मैच जीत ही के पड़ी। अगर सीएसके दोनों मैच जीत जाला तो टीम के पॉइंट 16 पर पहुंच जाई। बाकी सिर्फ जीतला काफ़ी नहीं खे। राजस्थान रॉयल्स के भी कम से कम एगो मैच हारल जरूरी बा। आ पंजाब किंग्स के भी लड़खड़ाए के पड़ी, काहे कि सीएसके के नेट रन रेट बहुत कमज़ोर बा। अगर सीएसके एगो मैच हार गईल तो बस 14 पॉइंट रह जाई, फिर तो गणित पूरा उल्टा पुल्टा हो जाई। तब आरआर के 2 गो मैच हारल जरूरी होई आ पंजाब के भी लगातार हारे के पड़ी। मतलब अब सीएसके के प्लेऑफ के सपना दोसर टीम के हाथ में बा। रउआ लोग बताई, का धोनी के टीम अभियो प्लेऑफ में पहुंच पाई कि इस साल सीएसके के खेल खत्म? वीडियो पसंद आयल होखे तो लाइक करिह, शेयर करिह आ चैनल के सब्सक्राइब जरूर करिह।